नेम हो जावे हेम। हेम। कांई हो जावे? हेम, हेम। अन आखर हूं वे भाकर भाग जावे। भागे, भागे। लड़ाई काण हुवे? आखर री। आखर री लड़ाई। अरे। नेम हूं हेम हुवे, नहीं तो नहीं वो ठाकुर साहब हेठे कोई नेम झालियो। झालियो। कि बाजार में 3 दिन बाजार में जकी चीज नी विके। अरे। जकी वस्तु आपणे लेणी, लेणी। लेणी। अरे। हमें थे जणो एड़ो नेम होणियो कोई मारे हनुमानपुरी जी जेड़े। मारे जेड़े। हाँ। वाह, वाह। अन वळे कृष्ण भाई जेड़ा। अरे। इयो दोयो नेम होणियो के हेठे नेम हासो पकड़ियो। पकड़ियो। गया गलियों में गांव री। खमा। अन बेटे हूकोड़ा पगरखा भेळा किया। अरे। अन बोरियों भर दी। अरे। हूकोड़े पगरखा। हाँ। अने माथे उपाड़ी है। अरे। हमें बाजार रे मों फरेन करे, एक के टोटो लो, बीजाळो के देवाळो लो। लियो। वो के टोटो लो। अरे। वो के देवाळो लो। खमा। हमें ठाकुर साहब, उणने मोल कुण ले? अरे। टोटो देवाळो मोल कोई राखे? अरे। 3 दिन कोई ग्राहक लागो ही नी। 3 दिन वो हेठ रे घर तक गया। अरे। मकान तक चौकियों बणी हुई ने ओटा। खमा। उणने माथे ले जान पटकी बोरियों। अरे। हेठ साहब। हाँ। हेठ थे जणो दांतण करता। हाँ, बुरुश करता। हाँ, हेठे कह्यो, कहूँ है भाई? अरे। के कहूँ, कहूँ, मैं हुणियो थारे नेम पकड़ियो रो, बाजार में 3 दिन जकी चीज नी बिके। अरे। जकी हेठो थे लो। लियो। हेठो के हाँ, ये तो मारे नेम है। हाँ, नियम है। तो के मारे ओपड़ियो माल 3 दिन अनु कोई ग्राहक लागो ही कोनी। लागो ही कोनी। हेठ तो बुद्धिजीवी वे। अरे। हेठ बुद्धि हूँ काम ले। खमा। हेठे कह्यो, मुनीम ने कह्यो के माल मों ले जान मेल दे। अरे। अन ओ ए बैरी पया मांगे जगह इयां देन रवाने करो। हाँ, फरी कर दो। हमें पया देन रवाने किया। अरे। बोरियों मों मेल दी। अरे। हमें मुनीम बीजा सब घरे गया। अरे। अन रात रो हेठ उठिया जको वे बोरियों खोली। खमा। का मों बेटा हूकोड़ा पगरखा। अरे। हेठ तो बुद्धि में काम ले। खमा। हेठे मों तजोरियों पड़िया था हीरा पन्ना। अरे। हीरा पन्ना तो लान आंगणे में कियो ढगलो। ढगलो। अन उण तजोरियों में भर दिया हूकोड़ा पगरखा। पगरखा। आडा लगा दिया बीजळ साहब रा। ताळा। ताळा। अरे। ऊंडी मेल दी तजोरियों। खमा। हमें आधी रात रो टाइम होयो। अरे। हेठ मेड़ी में हूता। खमा। जड़े एक डीगो आदमी निकलियो। अरे। अने बाहर निकल ढूको। खमा। पूछ्यो, कुण है भाई? अरे। के मारो नाम संतोष। संतोष। हिदुर जावे। हाँ। के टोटो न देवाळो थे लियो मोल। अरे। इयों रे मोरे आपस में बणे कोनी। जणो जाऊं। अरे। तो के जाओ, तो मारे नेम है। खमा। जड़े तो है वळे एक आदमी निकली। अरे। तू कुण है भाई? खमा। के मारो नाम थे जाणो कोनी, हूँ तो भळे बीजो आदमी हूँ। अरे। अरे जावे हिदुरे। खमा। तो के टोटो न देवाळो मोल लियो। लीधो। इयों रे मोरे आपस में बणे कोनी। तो के जा भाई। अरे। जड़े एक लुगाई आई। हाँ। बूढ़ी। अरे। माजी थे हिदुर जाओ? हाँ। थारो नाम कहूँ? अरे। के मारो नाम दया। दया। जको के टोटो देवाळो लियो मोल। अरे। मारे आपस में इयों रे बणे कोनी। तो जा सको थे। अरे। हमें यूं करते करते हैंग लिखा जड़े तो एक आई ठमक ठमक पगों रा घूघरा बजावती। अरे। लुगाई पूछ्यो, कुण है? हाँ। कि मैं हूँ लक्ष्मी। लक्ष्मी। हिदुर जाओ? हाँ।